सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश रत्न कर्पूरी ठाकुर के 101वीं जयंती आज। कल सुभाष चंद्र बोस के धूमधाम से मनावल गेल जयंती। गणतंत्र दिवस पर दुनिया देखत ई बेर अपन देश के ताकत। प्रधानमंत्री सूर्य मुफ्त बिजली योजना में आए तब तेजी। देश में जल्दीए हो जाएत 1 अरब मतदाता के संख्या। देश देशांतर मगहिया दलान अपन 190वां कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। 17वीं बीपीएससी पीटी के रिजल्ट जारी कर देवल गेल। कुल 21,581 अभ्यर्थी के रिजल्ट निकलल है। महाराष्ट्र के मंत्री नितेश राणे उठौलन सवाल, सैफ पर सचमुच हमला होयल कि ऊ कैलन नौटंकी बाजी। कपिल शर्मा, रेमो आउ राजपाल के भेटाइल है फोन पर धमकी। पश्चिम चंपारण के do के ठिकाना से मिलल नोट के अंबार, उनका कर देवल गेल है सस्पेंड। लॉस एंजल्स में फिर से आग भड़क गेलक। अमेरिका में बिना दस्तावेज के रहित भारतीय सबके वापसी लेल भारत है तैयार। भारत दौरा पर पहुंच गेलन इंडोनेशियाई राष्ट्रपति सुबिमांतो। वो 76वां गणतंत्र दिवस के अवसर पर मुख्य अतिथि रहतन। गया एयरपोर्ट पर फर्जी टिकट के साथे धरायल एगो थाई यात्री। इंटरलॉकिंग के चलते गया टीसन से गुजरे वाला कैकन ट्रेन रद्द कर देवल गेल है। भूटान के भक्त सभे बोध गया में कर रहलन है मुखौटा नाच। आओ अब कुछ खेल के समाचार। रणजी में भारत के बड़गर बल्लेबाज सस्ते में निपट गेलन। रोहित शर्मा 3 रन, ऋषभ पंत 1 रन, जायसवाल 4 रन त शुभम गिल 4 रन पर हो गेलन आउट। ऑस्ट्रेलियाई ओपन में सबालेंका लतरिए तीसर बेर फाइनल में जगह बना लेलन। अंडर 19 महिला विश्व कप में श्रीलंका के हरा के भारत अंडर 6 में जगह बना लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में अभियो ठंडा है, ठंडा से बचथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।